भोजपुरी सिनेमा के सुपरस्टार खेसारी लाल यादव के पिछला हफ्ता एगो फिल्म आइल जवना फिल्म के नाम ह संघर्ष 2। अभिन इ फिल्म हॉल में चल भी रहल बा। खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के लोग काफी पसंद कर रहल बा। संघर्ष 2 एक पारिवारिक फिल्म बा जवना वजह बा कि बिहार और यूपी में कई जगह सिनेमा घर में फिल्म देखे के मिलता और काफी लोग के भीड़ नजर आ रहा। कुछ मीडिया रिपोर्ट्स के मानी त रिलीज के 5 दिन में ही फिल्म हिट होकर उभरल बा। इ बात के खुद खेसारी लाल यादव इंस्टाग्राम पर एगो वीडियो जारी करके कहलन। वीडियो में उ साफ कहतारन कि भोजपुरी के चाहे वाला लोग हिंदी सिनेमा के नकार देले बाटे। गुरुवार के खेसारी लाल यादव एक वीडियो शेयर कइलन और वीडियो में खेसारी कार में नजर आ रहल बाड़न। एमे उ कहत बाड़न कि अपने सभी लगन के दिल से थैंक यू। अपने एगो अच्छा सिनेमा के जौन प्यार देनी ओकरा ला सही भोजपुरी भाषा के प्यार करे वाला लोग आ जितना शुक्रिया अदा करी उतना कम बा। बहुत दिन के बाद ऐसन माहौल देखे के मिलल कि अपने हिंदी मूवी के नकार देनी और अपने भोजपुरी भाषा के इतना सम्मान देनी। वीडियो में खेसारी लाल यादव कहलन कि पूरा हिंदुस्तान में भोजपुरी सिनेमा के डंका बज रहल बा। एमे योगदान भोजपुरी से प्यार करे वाला लोग के बा। इतना कम सिनेमा होखे के बावजूद हमनी अपना भाषा के परचम लहरावतानी सन। अपने के बता दी कि इ फिल्म जौन संघर्ष 2 बा इ फिल्म के रत्नाकर कुमार प्रोड्यूस कइले रहलन आ फिल्म के निर्देशन पराग पाटिल कइले रहलन। खेसारी लाल यादव के साथ मेघाश्री और माही श्रीवास्तव जैसन कलाकार भी अहम रोल में बा लोग। फिल्म के संदेश लोग के काफी पसंद आ रहल बा। एकरा अलावा फिल्म में खेसारी के एक्शन और डायलॉग्स भी सराहल जा रहल बा। इ वीडियो अपने लोगन के कैसा लागल? अगर अच्छा लागल तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करी।